पूज्य नमस्ते अस्त्वायुधाय नातताय कृष्णवे उपाभ्यां तते नमो बाहुभ्यां तव धन्मने परिते धन्मन हेतिरस्माणत्विश्वरः अधोय श्रीस्तवारे आस्मन्निवेहितम् हरों हर नमो नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवे सेनाञ्जे साञ्चपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय श्रीमती पथीनां पतये नमो नमो ब्रह्मगीताय धावते सत्त्वानां पतये नमो नमो अतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यस्य वो नमो नमो आयुष्येभ्यो विसृजेभ्यस्य वो नमो नमो सभ्यो